कळंगूट पोलीस स्टेशनात फटवणूक करपासारखी गंभीर केस नोंद झाल्या। सूरज पेंडसे नावाच्या मनशान वागातोरांतल्या कॅफे CO2 चो धनी राहुल रामनाथ हाका गोय प्रदूषण नियंत्रण मंडळाचो अधिकारी अशी फटीची वळख दाखोवन वट्ट 9,69,500 रुपयाची फटवणूक केल्याचो आरोप कॅफे CO2 च्या धन्यान दिला। परवानो नूतीकरण आनी अद्यावत करपाच्या सांगून अनुराधा माधव या नावान स्कॅनर कोड जीपे आणि बँक व्यवहारावरवी सुमार 9,69,000 रुपया गुंतलेल्याची कागाळीत मेळ्ळा।